जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त आज हमन बात करने वाला हन चल हट कोनो देख लिही के चौथा और पांचवा दिन के बॉक्स ऑफिस कलेक्शन के बारे में। जैसे कि संगवारी हो, मैं अपन पहले वाला वीडियो में बताए रहे कि फर्स्ट डे के कलेक्शन रहिसे 17,60,000 रुपए, दूसरा दिन के कलेक्शन रहिसे 21,40,000 रुपए और तीसरा दिन के कलेक्शन रहिसे, यानी कि संडे के कलेक्शन रहिसे 23,80,000 रुपए। और संगवारी हो, चौथा दिन यानी कि सोमवार के दिन चल हट कोनो देख लिही मूवी के बॉक्स ऑफिस कलेक्शन रहिसे छत्तीसगढ़ के साठों सिनेमा घर ला मिला के 11,40,000। जी हाँ संगवारी, थोड़ा डाउन हो गए हे, 11,40,000 चौथा दिन में कमाइस, यानी कि सोमवार के। और आज के दिन मंगलवार के दिन मूवी ह कमाइसे 8.5 लाख रुपए, ठीक है। आज यानी पांचवा दिन मंगलवार के दिन चल हट कोनो देख लिही मूवी ह 8.5 लाख रुपए कमाइसे। इसी प्रकार मूवी के टोटल 5 दिन के कलेक्शन होही 82,70,000 रुपए। 82,70,000 रुपए मूवी ह टोटल 5 दिन में कलेक्शन करे हे। त संगवारी हो, अगर आप मन ला ये वीडियो ह पसंद आइस होही त ज्यादा से ज्यादा शेयर करा, लाइक करा और सब्सक्राइब करे ल झन भूलही संगवारी हो। इसने हमर नवा वीडियो ला देखे बा और रोचक रोचक जानकारी हमन देत जाबो ये चैनल में। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।